जय जोहार संगवारी हो, आज मोर दोस्त है ना, मोर से मिले आए हे। मोर यूट्यूब में हर मोर वीडियो ला देखथे संगवारी हो, अउ ना वीडियो ला देखथे, फेसबुक में भी मोर वीडियो ला देखथे संगवारी हो, अउ देख के आज ये देखिस हे ना, त आइस हे भाई, तोर वीडियो ला रोज देखथंव कहिके तारीफ करिस हे, मोर सीना चौड़ा हो गे संगवारी हो। बस, अब कोई प्लेटफॉर्म में मैं अपन कोई कंटेंट डालथंव, त मैं वही आशा करथंव संगवारी हो कि एक आदमी मोर से जुड़े, मोला जाने पहचाने कहिके। त ये दे आज शशि भाई गोरखे जी अपन पूरा परिवार सहित मोर से मिले आए हे संगवारी हो। ये दे देखा ओकर, अरे लइका मन रे, ए गुड़िया, अब ये रे, ए लइका, ये मन सब ना मोर से मिले आए हे अउ मिल के बहुत खुश हे संगवारी हो। मैं ह ज्यादा खुश हंव इकर से, है ना, ये मन मोर दोस्त मोर से मिले आए हे कहिके बहुत ही आज अच्छा लगत हे कि मैं यूट्यूब में डालथंव, फेसबुक में डालथंव, त कुछ तो मोला फायदा होत हे, मोर दोस्त बनत हे, मोर से आदमी जुड़त हे, त मैं ह बहुत गदगद हंव संगवारी हो कि मोर नाम, अब मैं का बयान करंव मोर दिल के खुशी ले जो मोर एक ठन हमरो बात ला सुना आप संगवारी हो, जय सतनाम आप सब्बो झन ला। हमर सतनामी के हमर सहायता, कार्यकर्ता भी हे, संगठक बनाने वाला दोस्ती हे। अउ एमन ला सपोर्ट करो, बहुत अच्छा ब्लॉग हे, आप मन सपोर्ट करिहा के भाई सतनाम सब सुधारक होही। जय सतनाम। ठीक हे संगवारी हो, त लाइक सब्सक्राइब जरूर करिहा। अउ मोर चैनल ला देखते रहिहा, लेकिन इग्नोर मत करिहा संग तो। बस मोर यही इच्छा रथे कि सब मोर से जुड़े, ऐसे करके मोर एक सपना हे संगवारी हो, सब जुड़े अउ सबके साथ मैं जुड़ंव, सब मोर साथ जुड़े, मैं सबके साथ जुड़ंव, बस यही सपना हे संगवारी। यही सपना ला पूरा करे बर मैं यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आए के कोशिश करथंव संगवारी हो। अउ यूट्यूब, इंस्टाग्राम बहुत ही अच्छा मंच हे, जे हा दोस्त बनाथे, दोस्त बनाथे, साथी बनाथे, मित्र बनाथे संगवारी हो। तो बहुत अच्छा लगत हे कि आज मैं यूट्यूब के माध्यम से मोर दोस्त मिले हे मोला। हाँ। तो संगवारी हो, बिल्कुल आप ज्यादा से मया दुलार ऐसे बनाए रखे शेयर करो, सब्सक्राइब करो। जय जोहार संगवारी।